सब्सक्राइब करे खातिर लाल बटन दबाई और भोजपुरी के ताजा अपडेट पहले पावे खातिर घंटी वाला बटन दबाई। छपरा जिला भोजपुरी पर रउआ लोग के बहुत बहुत स्वागत बा। जी हाँ, आज के जौन खबर रउआ लोग के बीच हम रूबरू करावे जा रहल बनी भोजपुरी इंडस्ट्रीज के सबसे बड़ा खबर से रउआ लोग के बीच आज हम रूबरू करावे जा रहल बनी। जी हाँ, खबर ही कुछ ऐसा बा कि रउआ लोग सुने त आश्चर्य हो जाए। जी हाँ, रउआ लोग के बता दी कि भोजपुरी के दिग्गज स्टार जुबली स्टार दिनेश लाल यादव निरहुआ प्रधानमंत्री मोदी जी के सपना साकार कर दिले बने। जी हाँ, रउआ लोग के सुन के थोड़ा सा अटपटा लागत हुई कि आखिर कैसे मोदी जी के सपना निरहुआ साकार कैलन। तो हम रउआ लोग के बता दी कि उनकर सपना साकार ई कैले बने कि दिनेश लाल यादव निरहुआ उनकर एगो अभियान रहे स्वच्छ भारत अभियान, वो सपना के साकार 100% कर दिले बन। कैसे कर दिले बन रउआ लोग के हम बता दी कि उनकर आगामी फिल्म 12 तारीख रिलीज होता है, जौन फिल्म के नाम है निरहुआ हिंदुस्तानी 2। रउआ लोग पोस्टर के माध्यम से एगो फोटो देखले हो कि जौना में दिनेश लाल यादव निरहुआ एगो लोटा लेके और शौचालय करे खातिर उ खेत के तरफ बढ़ रहल बरन। औसन सीन देखा के गांव के पब्लिक के इस चीज से शौचालय में प्रयोग करे खातिर ये चीज के प्रेरित कैले बरन। कैसे वो फिल्म में ये स्वच्छ भारत अभियान के एगो अच्छा रूप देहल गई बटे। ये चीज रउआ लोग के बीच देखे के मिली कि कैसे दिनेश लाल यादव निरहुआ के पत्नी उनकरा के खेत में खलिहान में शौच करे से मना करतरी और ये चीज रउआ लोग देखे के मिली ये फिल्म में। जौना फिल्म के नाम हटे निरहुआ हिंदुस्तानी 2। तो समझ सकतनी कि उनकर सपना साकार जरूर हो गई बटे। यानी भोजपुरी के इतिहास में दिनेश लाल यादव निरहुआ पहला बार मोदी जी के सोचल सपना स्वच्छ भारत अभियान के एकदम सरेआम खुल के उनकर सपोर्ट के लिए बने और उनकरा के जहाँ भोजपुरी के ताजा तरीन खबर हुआ लोग के बीच हमनी के ऐसा ही लियावत रहम सन। बस लाल कलर के बटन जौन बाटे सब्सक्राइब वाला ओकरा के दबाई और सब्सक्राइब करी सबसे तेज अपडेट पावे खातिर घंटी वाला